ಜೊಹಾರ್ ಓಲಗ್ದನ್ ಹೊರಮಾರಿ ಏಕಸೆ ಬುಚು ಬಗರನ್ ಹಾಲಕ್ಕದನೆ कि अक्कुन यूजीसी नेट गी जे रैंड्री आद मन्ना बोरी आद अदिगी नोटिफिकेशन बर्चा किरकिरी इदिगी नोटिफिकेशन जेरी इदी नीम वेबसाइट नु काला दरा अजगुती हूँ डाउनलोड ननाउदर तो एरुत नाम इदिगी वेबसाइट में अंदर नोटिफिकेशन चिचकारी येनु जेरे यूजीसी की जो वेबसाइट ही UGCNET.NTA.AC.IN इयनु कालो होले निमागी नोटिफिकेशन पकड़ो कालो ऐसा निजेरी निम कालो उधर अरा इन्फॉर्मेशन जो बुलेटिन री अदिना मेरदत होले यनु जोक जोक कथा चिचकारी जे गुद्दा कथा इसन तेंगा लक्कादन हुरमिति मुंद जे कथा री आद ईदरी का जे ई बार जे रैन मन्ना बोरी हम्म, ಈ ಬಾರ್ ಜೆ ರೈನ್ ಮನ್ನಾವರಿ ಆದೆ ಜೆ ಇದ್ ಜಿರ್ನಿ ಜುಸಿ ನೆಟ್ ಜರಿ PhD के लिए मनी अरा जूनियर रिसर्च जूनियर रिसर्च फेलोशिप की हूँ इद मनी ठीक है अरे ई बार जे रैन मन्ना बजे रिसर्च सब्जेक्ट की जे रैन मन्ना बोरी एग्जाम मन्ना बोरी आद OMR सीट नु मनु ठीक है ಅಯ್ಯನು ನಿಮಗೆ ಪೇನ್ ಹೋನದ ಕಾನರಿ ಪೇನ್ ಪೇಪರ್ ನು ಮನು ಇದು ಕಂಪ್ಯೂಟರ್ ने कस मना लिया अन्य लिखाई बड़ा मला मनु ठीक रे अरे इदिगी जे रैन री आद उन उल्ला दिंग मन्ना बरी अरा उंदुल दिंग मनु कालो ठीक रे इदिकला एकला मन्ना बरी इदि ना मेरदत ई जे रैन जे मन्ना बरी इद रैन मन्ना बरी ईद 16 जून की मन्ना बरी इकला मन्ना बरी ईद 16 जून की मन्ना बरी 16 जून 2024 की मन्ना बरी इदी नोटिफिकेशन री अरा ई उल्लादी होरमर की जे रैन री आद उंदुल नुदी मनु इदिगी फॉर्म ऑनलाइन भर्रा लक्केरी ऑनलाइन दी फॉर्म भर्रो अरे इदिकला हने फॉर्म भर्रो इदरी 20 अप्रैल ती ओरे मंजा किरकिरी अरे ए गुटीरो ईद 10 मई गुटी ईद फॉर्म ऑनलाइन एप्लीकेशन भर्रो गुटी ठीक रे अरे एप्लीकेशन फॉर्म भरा दरा अरे ढीबा जेरी आद हर हालत नु 11 से मई गुटी नु निंगा अपडेट रन्ना चिनरे बाना कथेद मंजा करा कि 10 मई की जेरी इदे जे मनु निम फॉर्म भरो लोर बोले काम चड्डी तक भरा पुलकर होले निम 11 ते 12 मई को हूँ भरा मुदर पह एन्ने लेखा मला एकला निम फॉर्म भरो औला दिन निम भीमा हूँ जमा ना उदर ठीक रे अरे इदी संगे और उनटा कथारी कि मान ले कि निम फॉर्म भर्च कर आ रहा एन्ने लेखा लग गया केंद्रा कि अमरा किरकिरी बोले अय्यन निम करेक्शन यानी भूल सुधार हूँ निम ना उदर अरे इदी लिंक जेरी आज 13 मई ती 15 मई गुटीनु बरो ठीक है इदिगिरी जो कुछ अंबरा करा होला यन निम कालदरा नना उदर ठीक है अरे यन नाम एरो तो बोले ढीबा है बगल लगना बरी तो जनरल आलर की तो 1150 रुपया लगो पहे कुड़खर की ईद 325 रुपया दी लगो ठीक है ढीबा बगमला अच्छा ऐसा निम काला उंदर अरा निमागी काला दर निम सारा निम इन्फॉर्मेशन निम हाँ उंदर स्नेरा चिचकारी दी वेबसाइट असा नहुनी काला उंदर निम ठीक है इदी संगे चड्डी चड्डी हॉर्मल इदी कथा में नर कि जे हन्नी रे इंद्र बनत सिलेबस री अदिन निकसिरो उर्मित ಮುಂದ್ರಿ ನಿಮ್ ಕಾಲರ್ ಇದು ಯುಜಿಸಿ ಗೆ ವೆಬ್ಸೈಟ್ ನು ನಿಮ್ ಕಾದರ್ ಒಳ್ಳೆ ಅಸನ್ ಕಾಲಾದರ ನಿಮ್ ಹನಿ लॉगिन नना उंदर लॉगिन नना समझरी निम्न लॉगिन नना उंदर फिर अधिक बाद निम्न कालर ऑलरेडी निमागी डाउनलोड इन्फॉर्मेशन री इन्फॉर्मेशन डाउनलोड नन्ना उधर असन उनमें चीज कथा चिचकारी ठीक है फॉर्म भरना के लिए इंद्रा हम लोग बगस बगस निमा इंद्रा चाहिए निमा की फोटो चाहिए सिग्नेचर चाहिए फोटो ने क्लियर बनना चाहिए और फोटो जरे निगा 10 KB ते 200 KB की मझीन बनना चाहिए सिग्नेचर 4 KB ते 30 KB की मझीनो बनना चाहिए ठीक है और आईडी पासवर्ड सन कबना रे नल होना रे ठीक है अपने सुना उधर अरा निकेती सहाड़ा दरा फादरा हूँ नना उधर अरा इन्फॉर्मेशन बुलेटिन बुलेटिन ने हुरमीची कथा चिचकारी एकस एकस मनो ठीक रे अरा हुरमी तो कोहा जे कथारी आदरी कि निमागी जे एग्जाम जे रेंज मन्ना बरी अय्यन एकस एकस नन्ना गुट्टी रही ठीक रे तो इदिन नमागी एरना बड़ा चाड़ रही
ठीक री ಇದು ನೇರಲಕ್ಕದ ಏನೇರಲ್ಲ ಹಾಜಿ ಉಂಟ ವೆಬ್ಸೈಟ್ ರೀ ಏನು ನಿಮ್ ನೋಟ್ ಡೌನ್ ಮಾಡಲು www.ugcnetonline.in ಏನು ನಿಮ್ ಕಾಲಂದರ್ ugcnetonline.in ಅಯ್ಯನು ಕಾಲದರ ನಿಮ್ ಸಿಲೆಬಸ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ನನಾಮದ ನಮಾಜೆ ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ರೀ ನಮಾಜೆ ಅದಿಗಿರಿ ಕುಡುಕ್ ಮಲ್ಲ ಹಲ್ಕದ ಅದಿಗಿರಿ ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज ಇದೀಗ ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಕೊಡ್ಜಿರಿ ಆದ್ರಿ 70 ठीक ರೀ ಅದ್ ನಿಮ್ಮ ಎಕ್ಸ್ ಹಾಕೋಕಲು 70 ನಿಮ್ಮ ಏರಾಗಿ ನಿಮಗೆ ಅಸನ್ ಹಾಕ್ರೋ ಕಾಲು ठीक ರೀ ಅಸನ್ ಕಾಲದರ ನೀವು ಏರಾ ಉಂದರ್ ಇದ್ರಿ ಕಸ್ರಿ 70 ಏರಾ ಲಕ್ಕದರ ಇದನ್ 70 ट्राइबल एंड रीजनल लैंग्वेज लिटरेचर ಇದೀಗ सीधा सीधा चले कालो सीधा सीधा चले कालो ಇದು ನಿಮ್ಮ ಹಾಕೋಕಲು ಎರಸನ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ರೀ ಅರ ಇಸನ್ ಡೌನ್ಲೋಡ್ तो अंतर अंदर है कि ई जे हनी निमा जे बरो कलो ईद निंग है सिलेबस इंग्लिश नु मनु आर ई सिलेबस जरी निमिसन कालो ईद निमागी हिंदी नु मनु ठीक री इदें बगारे तो ईद निगा जे पेपर 2 री निगा सब्जेक्ट री अधिगरी आर एने लखा निम एरा अंगोर होले निम एरा उंदा जनरल पेपर गी हूं निमिसन यानी डाउनलोड नना उंदर इसन जनरल पेपर गी निमागी डाउनलोड ननागी उर्मित मैयानु कालो तयर निमागी सब्जेक्ट कोड जरी आ 00 मनु ठीक री असन 00 नु कालदರ ಪೇಪರ್ 1 ಗಿ ನಿಮ್ ನನಿ ಪೇಪರ್ 1 ಗಿ ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ರೀ ಅದಿನ್ ನಿಮ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ನನ ಮುದ ठीक ರೀ ತೀಸನ್ ನಿಮಗೆ ಹಕರೋಕಲ್ ಲಿಸನ್ ಹುನ್ ನಿಮ ಇದಿ ಇಂಗ್ಲಿಷ್ ನು ಹಕರೋಕಲು ಅರ ಈ ಜರಿ ಇದ್ ನಿಗ ಹಿಂದಿನು ಹಕರೋಕಲು ಸನ್ ಕಾಲದರ ನಿ ಸಿಲೆಬಸ್ ಡೌನ್ಲೋಡ್ ನನ ಮುದ ಎನ್ನೆ ಲಖರಿ ಎನ್ನೆ चुहट ननन के निमा के लिए डिस्क्रिप्शन नु कालादर असन हुरमी चीज की लिंक एंड चीचिगलोन असन यदि सिलेबस गिरी आदमी का लिंक असन हु कालादर डायरेक्ट नी डाउनलोड हूँ ना उधर लेकिन ಬರ್ನಾ ವಿಡಿಯೋನು ಅಯ್ಯನು ಡಿಸ್ಕಸ್ ನೋನು ಕಿ ಏಕಸ್ ಏಕಸ್ ನಿ ಸಿಲೆಬಸ್ ಅಂದ್ರಾರಿ ಅರ ಸಿಲೆಬಸ್ ನ ಎಂದ್ರ ಬಸ್ನ ಟುಡ್ನಾರಿ ಅರ ಏಕಸ್ ನಿಮಗೆ ಬಸ್ನ ಟುಡ್ನ दामन ಅರ मोटा मोटी कथा सिलेबस नु इदे मगा बोन जे निम पीजी नु बचच करदर जे निम पीजी नु बचच करदर आदि निम है नेट नु बरो ठीक ರೀ जे पीजी के सिलेबस ರೀ मोटा मोटी आदि निहा नेट नो ರೀ ठीक ರೀ इधर निहा जे कुड़ खाबो पेपर जेंडर पेपर नु ता दूसरा ರೀ ठीक ರೀ असन निम काला मुदा मोधराम के निमा सब्जेक्ट कोड ರೀ 70 कुड़गी 70 ರೀ असन काला दರ निम एरा अंदर ठीक ರೀ तो इने लखन घोकदा निन कि निम जे दो दो कुना बचो टूडोर अरा राइन नु निम उक्कोर अरा नेट अरा जीआरएफ निम ला अंगोर ಇದೀಗ ಶುಭಕಾಮನಾएं इंगा जे दुआरी निमा संगेरी अरा निल घोकाल कद इन वीडियो मिंजल कदन बरना वीडियो नो सिलेबस कथा ननो आरा जो केंद्र आई बानर होले कमेंट ना ठीक है लेके दो अंती